संगवारी हो, मैं आप मन के डोंगन निषाद डेविल, अउ आप मन देखत हव हमर संझा के बेरा यूट्यूब चैनल। त संगवारी हो, आप जम्मो झन ला राम राम, जय जोहार। मैं आए हव संगवारी हो अपन खेत। आप मन देख सकत हव हमर खेत कतका सुग्घर हरा भरा हावय। तो कपड़ा मन ला निकाल देंव, काबर कि अभी आज थोड़ा पानी गिरे कि कहात रहिस हे, त मुही ल थोड़ा बांधे बर आए हव संगवारी हो, काबर कि खेत में हमर पानी नी रहिस हे, बहुत दिन हो गे गिरत नी रहिस हे, अउ अतका गिरिस हे कि कहिथे ना, भगवान के घर म देर हे लेकिन अंधेर नइ हे, त पानी रोक नइ सकत रहेन। सोच में पड़ गे रहेन कि हमन ह कि हमर खेत म धान होही त नइ होही, हो सका सड़ जी का जादा करके। त संगवारी हो, आप मन ला यही देखाए बर आए हव कि आप मन खेत ला देख सकत हो, सुग्घर ढंग से सुंदर हवा चलत हे। अउ थोड़ा से वैसे मोला गाना गाए नइ आवय, आप मन ला मैं कह सकत हव थोड़ा से, मोरी संग चलव जी, मोरी संग चलव ना, मोरी संग चलव जी, मोरी संग चलव ना। ए प्रकार से संगवारी हो, मोला तो ओतेक गाना गाए नइ आवय, पर आप मन ला मैं हमेशा एंटरटेन कराए बर, आप मन ला हंसाए बर, गुदगुदाए बर अउ सुग्घर ढंग से हमर छत्तीसगढ़ महतारी के जेन संस्कृति हे, धरोहर हे, ओ चिन्हारी ला दिखाए के प्रयास करथंव। अउ आज थोड़ा से आप मन ला हमर खेत खार ला दिखाए के प्रयास करे हंव कि हमर छत्तीसगढ़ महतारी के जेन कोरा हे, लुगरा हे, सुग्घर ढंग से हरा भरा दिखा संगवारी हो, आप मन देख सकथव। त अच्छा लगही त आप मन बिल्कुल हमर वीडियो ला शेयर करहू, लाइक करहू अउ कमेंट करहू, अउ आप मन ला बढ़िया बढ़िया वीडियो आप मन ला दिखाए के प्रयास करबो। अउ साथे साथ हमर छत्तीसगढ़ महतारी के दुलरवा बेटा बेटी, हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन से भी सुग्घर गोठ बात करबो, अउ आप मन ला बढ़िया बढ़िया हमर संस्कृति के बारे म बताबो। त संगवारी हो, फिर मिलहूँ आप मन के बीच म नवा वीडियो के साथ म। त लेवत हव बिदा, राम राम, जय जोहार। आप मन बिल्कुल हमर चैनल ला लाइक करव, शेयर करव, कमेंट करव अउ लोगन मन के बीच म पहुँचाए के बूता करव। धन्यवाद।